लागी घड़ी ओ, लागी घड़ी ओ रामा, लागी घड़ी ओ। पड़ गए तो मेख पाड़े मारी भूला, पड़ गए मेख पाड़े मारी। ए पाणी ना वारी उठे गोदा पारी आले। ए हाँ। लागी घड़ी ओ रामा, लागी घड़ी, बोलो लागी घड़ी ओ रामा, लागी घड़ी। बोलो राम ने सिंवरे घड़ी, सब जुड़ी आवे। ए हाँ। नव से नदियाँ निनाणु नारा, नव से नदियाँ निनाणु नारा। बोलो गुरुवीर तोरे उठे आण खड़ी आवे। ए हाँ। हर रा चरणा में बाटे हर जी बोले, हर रा चरणा में बाटे हर जी बोले। अरे बाबा उड़ा रे माया खड़ी खड़ी आवे। ए हाँ। लागी घड़ी ओ रामा, लागी घड़ी ओ, बोलो लागी घड़ी ओ रामा, लागी घड़ी ओ। बोलो राम सिंवरे घड़ी सब जुड़ी आवे। बोल महाराज कंवर की जय। राम दे पधारिया ने सब जुग जाण्या। बोलो पीर दे पधारिया ने सब जुग जाण्या। पदर पाटण माय पाया, बोलो पदर पाटण माय पाया। रमता राम दे रूड़े आया रे, मारा पीर दे पाटण आया रे पीरा। ए लीला री असवारी राम ले आया। पालणा में आय पार मगारू पहुंचिया। ए पालणा में आय पार मगारू पहुंचिया। अले आलरी माता तो मैणादे, अरे पिताजी मालती। ए माता तो मैणादे, अरे पिताजी मालती। अरे रानी रे बेटा रे बारे माया रे, बोल बोल रानी रे बेटा रे बारे माया रे। रमता राम दे रूड़े मारा पीर जी पागल पद पाया रे पीरा। ए लीला री असवारी राम दे। रीत रे दारू रे रामा जमलो जगायो। ए रीत रे दारू रे रामा जमलो जगायो। रानी रे रूप रे माय आया रे, बोल रानी रे रूप रे माय आया रे। रमता राम रे रूड़े राम आया रे, मारा ए लीला री असवारी राम दे आया। भाग ने देखे ने मांडे परसो बरपाण। राणी हाथां रे गुरां ने थोड़ा गुरां ने रूपा रमता रामदेव रुणेचा में आया रे मारा। ए लीला री सवारी रामदेव। भैरवा ने मार रामा रुणेचा बसाया। भैरवा ने मार रामा रुणेचा बसाया। उठे फिरे गई राम सवाई रे, बोल फिरे गई राम सवाई रे। रमता रामदेव रुणेचा में आया रे, मारा पीर को पाखण पग पाया रे पीरा। ए लीला री असवारी रामदेव। हर रा चरणां में बाटी हर जी बोले। हरि रा चरणां में बाटी हर जी बोले। बोलो बनावाला पीर रे बाबा। बोलो बोलो बनावाला पीर रे बाबा। रमता रामदेव आया रे, मारा पीर जी पाखण पग आया रे। ए लीला री असवारी रामदेव। बोल महाराज कंवर की जय। इतना गुरूर मत करो कजिन डायर। वक्त का ए थाने धावे। हरे जी बोले, हरि रा चरणां में बाटे हरे जी बोले। भगतों रा बिरद भलाया, भलाया, मालवी रा, ओ घणी घणी खमा वरुणे। बोलो धन धायो आजी, ओ गुजरात वाले मालवी रा, ओ घणी घणी खमा वरुणे राम। सुणे तो कांई समाचार किया है? रामदेव जी महाराज पहला जलम यो अवतार लियो नी रुणेचा में। जण ए माजी बारे बैठा बैठा बोबो देता, माटा रे मांयने दूध ऊनो वेतो। दूध ऊपर ढूको। बिण टेम आप लंबी भुजा बधाई और वो दूध रो वटको नीचे मेल। जण माता ने विचारियो के है तो अवतार। दरिया हाथ माट रे ऊपर दूध ठिकाणे ठारीजे। धावे जवारी बेल पद और सिद्धरामा तो सासा सिमरन धारीजे। उठे जिण टेम रे में आप दूध नीचे मेल दियो है कि वाकई में अवतार है। पहला पहला परचो माता मैणा ने दियो, ऊपरता दूध ठहराया। दूजोड़ो परचो बाई हुगणा ने दियो, उठे मरियोड़ा बाल जीवाया। तीजो परचो लखी बिणजारा ने दियो। ए उठे ऊभा जो कियो भाई ब्रह्मदेव जी, रामदेव जी कियो बिणजारो आवतो मेवाड़ जो अठे मारवाड़ में, के कांई लायो रे, कियो लूण। के भाई थारे इंचे जेड़ी मिंचे बण जाई के। हो तो लूण बता, मैं मिश्री। कियो बात डगे जाय ने देखे तो मैं बठे वाकई में लूण नी रियो। पहला परचो उन्हें दियो। तीजोड़ो परचो लखी बिणजारा ने दियो। मिश्री रो लूण बणायो। चौथो परचो बोइंता बाणिया ने दियो। डूबोड़ी जहाज तिराई। समुद्र में जहाज डूबती, रामदेव नाव लियो जहाज तिर। पहला नीम नाथ जी, पास नाथ जी घणा ही करे, पण की हाथ पड़ियो कोई। के ए धणी मैं आप होने के झट जहाज पाणी बारे। पांचवों परचो दर्जी ने दियो। शीतला रो घोड़ो उड़ायो। हर चरणां में बाटी हरजी बोले, आप तो भगतों रा बिरद बधाया। बोल महाराज कंवर की। अरे लीला पीळा घोड़ा राज रे, बालपण जण कह्यो कंवरां रे, बालपण जण कह्यो कंवरां रे। बड़ो हेलो रे रुणेचा माळा रे। बोले। जीव ने तारो। तो कनी राम जी भगत हा। विचार करियो रे रामदेव जी महाराज है। हैं? एक दिन विचार करियो रे पण तो कांकड़ में डेरा है, गाड़ी ले हालो, ले आओ। लाया जो गोर आया ने गाड़ी लो टूट गई। ए तो छोड़ डारक्यों ने और बैठ गया माला ले री हाथ में। दिन बद गो, अंधारो पड़न रूक। विचार करियो रे आप है, इतनी जगह पधारिया तो मारे क्यों नहीं पधारो? मारे तो गाड़ी ले जानी है गांव में, मैं तो दूजो काम बड़ाऊं कोई। लीला पीला घोड़ा राज रे बाल पे ले जानकारी कंवर अजमल जी रा। एक दुर्बल, हाँ, दुर्बल रेलो दरगाह में हामलो। ए अंतरजामी, मारी गाड़ी गांव में घाल दो। तो रामदेव जी के अंतरजामी, आप माता मैणादे रे हरोदे पधारिया और उपणता दूध ठराया। मारे कोई दूध ठरावणो कोनी। ठीक है नी, मारे ता लोड आन दो। मने गांव में लो जो बात करो। एक अर्ज है, दूजी बेनती, तीजोड़ा हरोदे पधारो कंवर अजमल जी रा। एक दुर्बल रेलो दरगाह में हामलो। तो रामदेव जी हुणियो कोई। यूं करने 10-11 बज गई। ए अंदाता, बाई सुगणा रा आप हरोदे पधारिया। जण मरियोड़ा बाल जीवाया। मारे कोई मारणो कोनी, जीवाणो कोनी। मारे ता गाड़ी ने गांव में लेणी। तो रामदेव हुणियो कोई। यूं करने आप देखियो, विचार करियो, कई बात है। लाड़ी 5 रात आई है। अन कियो अंदाता, ढोल नगाड़ा घुरे नापता। अरे पड़ा नगाड़ो री काई। जागा जागा मिंदर मसीद है, ऊं डूबी है। अरे बार हुर निकल गो, थारो ही मान न जाई, मारो ही जाई। गहरी तोंबा के डाको लाग्यो। ओ दिन 12 आय गो नी तो बाकी नी वेला। ढोल नगाड़ा घुरे नापतो, पड़े नगाड़ो री घाई। ओ गहरी तोंबा के डाको लाग्यो। ओ डाको दिन दुनिया में तो आय गो तो की नी वेला। रामदेव जी विचार करियो रे, जाणो तो पड़ी। बार बार मैं करूं विनती, खेवला गुगलियो धूप। एक गांव रे गोरियो कंदीरा में बोलियो। तो रामदेव जी महाराज आए, अर के चिटुणी आंगली राख पर आप गाड़ी गांव में। के बाबजी बेर कणे भाई, ओई तो दिन है, वाई घड़ी टेम है। तो मैं कवाटी टोकड़ी पोटो चौको दे दे, गुगलो धूप कर दे। बा घड़ी टेम है तो। हमें पांडु हिमालय गलिया हुआ, वो मते अमावस है। पण आवे है। पाछो वो सांझ तो पीए ज कोनी। ठीक है नी, अपन बाप रे तरह तरह रूप में जन्म जाओ, पण पाछो रूप आवे ज कोनी। बा घड़ी टेम नी आवे, बात उठी ज रहेगी। काले दिन काले गियो रो, वो पाछो नी आवेला। ठीक है नी? तो रामदेव जी महाराज आए अने कनी राम जी रो बेड़ो पार। पण हाथे राचे हो भगवान जको आपे हाथे क्यों, हाथे क्यों राचे? एक महात्मा, एक कोई समुद्र किनारे आपे जको कोई बड़लो जिन बड़ला डाला रात होंकड़ो लिटगा। अने करे राम राम के जीते ने एक एवाळियो आयो। लाई गोरी आयो, कियो काई करो महाराज? के राम जी नाव करो। के यूं यूं की करो? के राम जी मिली मने। के ऊंधे लिटके जने? के हाँ। बीजे तो की करनी करियो, दोवड़ी छठियो काढ़ियो। छठियो काढ़ पगोर बांध लिटक्यो, कियो रे वो तो होंकड़ो हेठो पड़ियो, कोई होंकड़ो टूटे ने कोई मैं पड़े। और वो टूट ने मैं पड़ी, भगवान आने हाथ मोड़िया। झट हाथ मोड़िया यूं कहीं। के कियो भाई, तू कहते के नहीं, गुरु तो है, राय बताई जण आप मिलिया, बीज ओई तो बड़लो ना आप अटी जा। गुरु तो गुरु ज है। अबे आजकल बैठ कहवे कि गुरु भी चेला बध गया। कहवे नहीं कि गुरु भी चेला बध गया। जिकने गुरु बणने सामर्थ है, गुरु बणने नी सामर्थ है, तो वे कदे ही चेला नहीं बणने लागे। क्यों नहीं बणने लागे? गुरु चेला री भी लड़ाई। तो महाराज ऑर्डर दियो रे, जा लवार ने कियो 50 हाथ री एक तरवार करा। तरवार म्यान 50 हाथ। के थोमो जान कियो चेलो जी, महाराज तो 50 हाथ री तरवार करावे। बे कियो के पण 8 हाथ री। वो कोई करियो बेटो 8 हाथ री तरवार बणाई दी लवार, 8 हाथ री म्यान बणाई दियो। सिर्फ महाराज एक 50 हाथ री म्यान ही करायो। अब कोई करियो कि मैंने आपे जको कियो चेला लड़ना आ जाके काल अपनो युद्ध है। महाराज मैं एक इतनी गुप्ती घाल दी, 50 हाथ में इतनी गुप्ती घाल दी। जब चेला खड़ा वे के वे गया के चेत के चेत के वो लेने तरवार बार कान डूको बहरा हिंगड़ा जी हाथ रे के पण तरवार भी 8 हाथ लंबी पड़ी है। विजट में कान काल देता करी बोल के कान पकड़ियो। बाकी मेरे गुरु बणने सामर्थ है, आप री बुद्धि में नहीं पाता। हमें आजकल के गुरु भी चेला बध गया। बोल गुरु भगवान की। जको चेला तो चेला ही रहे। जीव ने तारो सा। 12 बरस काई करे, कोई औलाद कोनी, जणे द्वारका जा जो घोड़ा माथे बैन गया। जणे कि यूं नी मिले। कि नैनो बणजारे नानका राई रे ऐसा 20। 20 मां भी एक टुकड़ा रा फांसा 20 बणे। जणे बेटे जगदीश। मोटा में की मजो कोनी हो। नैना में मजो है। हो, जितो नैनो बणे जितो आनंद है, मोटा में की पड़ियो कोनी। मोटा तो ये मोटा ही है। ठीक है नी? पत्थर ठोकर खात है करड़ाई के साथ, बेलू रेत उड़ा आकाशों निवड़ाई के साथ। रेत रा मैं दाणा जोगा बारे होदो जो चिमटी भरी ला देती। भाटा ते लाता तो लादे। जण के यूं नी तो के कंडोक लटोट करता जाओ, नाक निवण करता करता जाओ, तो भगवान मिली। बा अजमल भक्ति कमाई रामा भारी। और तन मन तपस्या करी करारी। करारी। आप तनु और मनु और वाकई में वही ज्यों गुरु मिलिया, क्यों जी गया। हाँ। 12-12 वर्ष और हमारी एक धारी। धारी। 13 वर्ष में मिलियो गिरधारी। गिरधारी। अरे सांभळो अर्ज गोविंदा गिरधारी। अरे। एक रामदेव री हेवा मन लागे प्यारी। प्यारी। गढ़मुतरा में आप गायां चराई। हाँ। अरे मुरली टेर हुणाई अद बारी। बारी, बारी। कृष्ण भगवान है। हाँ। मुतरा जी में गायां चरावता। अरे। अपे तो गेड़ी लकड़ी राखो ने मुरली बजावता, मुरली लारी जावती। अरे। सांभळो अर्ज गोविंदा गिरधारी। रामदेव री हेवा लागे प्यारी। प्यारी। तो कहे कि बालीनाथ जी रा दस्तखत भारी। भारी। अरे रामदेव जी आया, हाँ। तो बालीनाथ जी रा शिष्य बण चेला। अरे। और फसीन राकेश ने मारियो। मारियो। कहे के सतगुरु अपना सदा सिर मोही। मोही। गुरु बिना कारज हरला नहीं कोई। कोई। देखो भेद संभाल, चार भेदां में है कि भाई गुरु धारो। ठीक है ना? गुरु धारो। हाँ। तो बालीनाथ जी प्रताप हुए और पीर गादी मिली। हाँ। ठीक है नी, रामदेव जी ने। अरे। पीर गादी। हाँ। तो बालीनाथ जी रे दस्तखत भारी, दैत ने मार करी लिलकारी। लिलकारी। हर चरणे भाटी हरजी बोले। अरे। ओ धोलसी धजा रो बाबू बड़ो उपकारी। उपकारी। सांभळो अर्ज गोविंदा गिरधारी। गिरधारी। एक रामदेव री हेवा मन लागे प्यारी।